ஸ்ரீ குருபியோ அனைவருக்கும் நமஸ்காரம் இன்று ஹரிதாலிகா கௌரி விரதம் செவ்வாய் ஜெயந்தி மற்றும் கல்கி ஜெயந்தி ஹரிதாளம் என்பது ஒரு விதமான பொருள் இதை தமிழில் அரிதாரம் என்றும் சொல்வர் நிறைய பொருட்களால் அம்பாளை அலங்கரித்து பூஜை செய்பவரும் வாசனை திரவியங்களை பூசிக்கொண்டு வாசனையுள்ள மலர்கள் இருக்கும் செடிக்கு அடியில் அம்பாளை வைத்து பூஜிப்பது இந்த விரதத்தின் சிறப்பு இதனால் பல நன்மைகள் கிடைக்கிறது எதிர்பாராமல் நமக்கு நேரும் அனைத்து விபத்துகளிலிருந்தும் அம்பாளின் அருளால் விடுபட்டு விடலாம் நோய்கள் தீரும் ஆரோக்கியம் மேம்படும் பெண்கள் தீர்கியாக இருப்பர் சம்பத்துக்கள் பெருகும் ஆபத்துகள் நீங்கி உயிருக்கு பாதுகாப்பு கிடைக்கும் அப்படின்னு இதன் சிறப்புகளாக சொல்லப்பட்டிருக்கு இந்த நாளில் நாம் ஆதிசங்கர் சகல சம்பத்துகளும் தரவல்ல ஸ்ரீ கௌரி தசகம் பாராயணம் செய்யலாம் அடுத்து இன்று செவ்வாய் ஜெயந்தியில் அங்காரகனின் சிறப்புமிக்க நூத்தி எட்டு நாமங்கள் கொண்ட அங்காரக அஷ்டோத்திர சத்தநாம ஸ்தோத்திரம் சொல்லலாம் இதனால் திருமண தடைகள் உடல் உபாதைகள் குறிப்பாக ரத்த சம்பந்த நோய்கள் நீங்கும் வறுமை மற்றும் கடனை ஒழித்து செல்வத்தை செழிப்பை தரவல்லது பூமி யோகம் உண்டாகும் ஸ்தோத்திரத்தை பார்க்கலாம் ஸ்ரீ கல்கி காயத்ரி ஓம் பூமி நேத்ராய தீமகி தன்னோ கல்கி பிரச்சோதயாத்து ஓம் பூமி நேத்ராய வித்மகி மகா புருஷாய தீமகி தன்னோ கல்கி பிரச்சோதயாத்து श्री अङ्गारक अष्टोत्तरशतनामस्तोत्रम् श्री मङ्गलाष्टोत्तर महावीरो महाशूरो महाबलपराक्रमक महारौद्रो महाभद्रो माननीयो दयाकरः माणजो मर्षण क्रूरः तापपापविवर्जितः सुप्रतीपसुताम्राक्षः सुब्रह्म ुखप्रदः वक्रस्तम्भादिगमनो वरेण्यो वरदः सुखी वीरभद्रो विरूपाक्षो विदूरस्थो विभावसुः नक्षत्रचक्रसञ्चारी क्षत्रपक्षात्रवर्जितः क्षयवृद्धिविनिर्मुक्तक्षयामुक्तो विचक्षणः अक्षीणपळदचक्षुर्गोचरशुबलक्षणः वीतरागो वीतभयो विज्वरो विश्वकारणः नक्षत्रराशिसञ्चारो नाणाभयनिकृन्तनः कमनीयो दयासारः कणत्कणकभूषणः भयज्ञो भव्यफलदो भक्ताभयवरप्रदः शत्रुहन्ता शमोपेतः शरणागतपोषकः साहसः सद्गुणाध्यक्षः साधुसमरदुर्जयः दुष्टदूरशिष्टपूज्यः सर्वकष्टनिवारकः दुश्चेष्टवारको दुःखभञ्जनो दुर्धरो हरिः दुःस्वप्नहन्ता दुर्दर्शो दुष्टगर्वविमोचकः भरद्वाजकुलोद्भूतो भूसुतो भव्यभूषणः रक्ताम्बरो रक्तवपुर्भक्तपालन तत्परख चतुर्भुजो गदा दारि मेष शक्तिशूलधरशक्तः शस्त्रविद्याविशारधक तार्किकः तामसादारः तपस्वीताम्रलोचनक तप्तकाञ्चनसङ्काशो रक्तकिञ्जल्कसन्निभः गोत्रादिदेवो गोमध्यचरो गुणविभूषणः सृजङ्गार को वन्ति देशाधीशो जनार्दनः सूर्ययाम्यप्रदेशस्थो यावनो याम्यदिग्मुखः त्रिकोणमण्डलगतो त्रिदशादिप्रसन्नुतः शुचि शुचिकरशूरो शुचिवश्य शुभावहः मेषवृश्चिकराशीषो शु मेधावीमितभाषणक सुखप्रदः सुरूपाक्षः सर्वाभीष्टफलप्रदः इति मङ्गल एवम् अङ्गारकष्टोत्तरशतनामस्तोत्रम् सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः श्रीगौरीदशकम् लीलालब्धस्तापितलु किलोकाम् लोकातीतै योगिभिरन्तश्चिरमृग्याम् बालादित्यश्रेणि समानद्युतिपुञ्जाम् गौरीमम्बामम्बुरुहाक्षीमहमीडे मं गौरीमम्बामम् बुरुहाक्षी महमीडे गौरी लीला लब्धस्तापितलुप्ता किल लोका लोकातीतैर् बालादि नित्यश्रेणि समानद्युतिपुञ्जाम् गौरीमम्बामम्बुरुहा क्षीमहमीडे गौरीमम्बामम्बुरुहा क्षी महमीडे, गौरी महमीडे। प्रत्याहारद्यानसमाधिस्थितिभाजाम् नित्यम् चित्ते निर्वृत्ति काष्ठाम् कलयन्तीम् सत्यज्ञानानन्दमयीं तां तनुरूपां गौरी मम्बामं बुरुहाक्षीं महमीडे गौरी मम्बामं बुरुहाक्षीं महमीडे चन्द्रापीडानन्दितमन्दस्मितवक् ्रा चन्द्रापीडालङ्कृतनीलालकबाराम् इन्द्रोऽपीन्द्राद्यार्चितपादाम्बुजयुग्मा गौरीमम्बामम्बुरुहाक्षी महमीडे गौरी मम्बामम्बुरुहाक्षीमहमीडे आदिक्षान्तामक्षरमूर्त्या विलसन्ति भूते भूते भूतकदम्ब प्रसवित् ीं शब्दब्रह्मानन्दमयीं तां तटिदाबां गौरी मम्बामम्बुरुहाक्षी महमीडे स्थितवीत्या विधिरन्ध्रम् सौरं चान्द्रं व्याप्य विहारज्वलिताङ्गी येयं सूक्ष्मात् सूक्ष्मतनुस्तां सुखरूपा गौरी मम्बामं बुरुहा

साक्षी यस्य सर्गविधौ संहरणे च विश्वत्राणक्रीडनलोलां शिवपत्नी गौरी मम्बामं बुरुहाक्षीं महमीडे गौरी बुरुहाक्षीं महमीडे यस्याः कुक्षौलीनमकण्डम् जगदण्डम् भूयो भूयः प्रादुरभूदुत्थितमेव पत्या सार्धम् ताम्रजताद्रौ विहरन्ति बामं बुरुहाक्षी महमीडे गौरीमम्बामम्बुरुहाक्षी महमीडे यस्या मोतम् मणिमाला सूत्रे यद्वत्कापि चरं चाप्यचरं च तामध्यात्मज्ञानपदव्यागमनीयाम् गौरी मम्बामं बुरुहाक्षि महमीडे गौरी मम्बामं कदम्बैर्भुवनानि व्याप्य स्वैरम् क्रीडति स्वयमेका कल्याणीं तां कल्पलतामानति बाजा गौरीमम्बामम्बुरुहाक्षीं महमीडे गौरीमम्बामम्बुरुहाक्षिं महमीडे आशापाशक्लेशविनाशं विदधानां पादाम्बोजध्यानपराणां पुरुषाणाम् ईशामीशार्दाङ्गहरां तामभिरामां गौरीमम्बामम् बुरुहाक्षिं महमीडे गौरी मम्बामम्बुरुहाक्षी महमीडे प्रातःकाले भावविशुद्ध प्रणिदानात् भक्त्या जल्पति गौरी दशकम्य वाचाम् सिद्धिम् सम्पदमग्र्याम् शिवभक्तिम् तस्यावश्यम् पर्वतपुत्री विददाति तस्यावश्यम् पर्वतपुत्री विददाति लीला किल लोकाम् लोकातीतैर्योगिविरन्तश्चिरमृग्यां बालादि त्यश्रेणिसमानद्युतिपुञ्जाम् समानद्युतिपुञ्जाम् मम्बामम्बुरुहाक्षिमहमीडे गौरी मम्बामम्बुरुहाक्षीमहमीडे गौरी मम्बामम्बुरुहाक्षि महमीडे इति श्रीगौरीदशकम् सम्पूर्णम् श्रीगुरुभ्यो नमः